नाज़िन हिते असीं मौजूदु आहियूं झूलेलाल गोठ गुलाम सैन पिताफ़ी में ॾेढ टे सौ पंद्रहं हीउ इलाइक़ो जेको आहे सो ॿोॾियुनि में मुसलसिल ॿुॾी वियो हुओ हिते जेके पसमंज़नि में अव्हांखे नज़र अचनि पिया जेके किरियल घर आहिनि सिंध डॉक्टर्स यू के पारां घर जेको सो हिते ठाहे ॾिना पिया वञनि फ्री ऑफ कॉस्ट हिकिड़ो वॉडल मॉडल विलेज जे तौर ते हिते जेको आहे सो ऐं जेका ज़मीन आहे सो गोठाणनि जेका असां ॾिनी आहे सन ॿ हज़ार ॿ खां वठी कमु करे रही आहे ऐं मुख़्तलिफ़ शोभनि में कमु करे रही आहे जंहिंमें असां मुख़्तलिफ़ वक़्ति ईंदड़ ॿोॾियूं बरतास बरसाति मुतासिरनि जी असां मुकमल मदद कई आहे जंहिंमें सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि में असां मदद कई आहे असांजो घणो तणो जेको कमु आहे हैदराबाद मटिआरी ऐं सैदाबाद में आहे असांजा घर किरी विया हुआ हितां खां पुराण डोरो जेको एल बी डब्ल्यू उहे असांखे ॿोड़ीनि था असांजो ॻोठु जेको आहे सो हितां खां हिकु किलोमीटर ते आहे ऐं ॿ हज़ार यारहं में ॿ हज़ार वीह में ऐं हींअर बि जेको सो अटैक थियो इन में असांजो ॻोठु जेको आहे सो सफ़ा ख़तमु थी वियो हुयो हिननि असांजे जो विज़िट कयो विज़िट करण खां पोइ हिननि इहो असांखे ॿुधायो त सो हिते पाण इदारे सां गॾु कमु करियो ऐं असां मज़ूरी मज़ूरी तौर सां हिते कमु मज़ूरी इहे असांखे पंहिंजे घर जी मज़ूरी पाण कयूं था ऐं घर जेके आहिनि ओसर फाउंडेशन वारनि असांखे ॾिना यू के, के जा सिंधी डॉक्टर्स एसोसिएशन यू के पारां हिन ॻोठ में तव्हां ॾिसो त ता ॿटीहनि घरनि जी तामीर हींअर जारी आहे ऐं मां तमामु थोराए थो आहियां यू के जे डॉक्टर्स जो जिन पंहिंजे सिंधी मारूड़नि जो ख़्यालु रखियो ऐं उते पेसा मोकिलिया तमामु घणा शुक्रगुज़ार आहियूं जंहिं ॿ हज़ार ॿावीह जी बोड खां पोइ ऐं हिन ॻोठ में जेको आहे सो एतिरो डेवलपमेंट जो कमु कयो आ, हिन में इहो आहे मज़दूरी जेका आहे उहा असां मज़दूरी आहे बाक़ी जेको बि अख़राजात आहिनि वारा बर्दाश्त कंदा बाए प्रोफेशनल ऑर्थोपैटिक सर्जन आहियां पर असां साॻे ख़िदमत ख़ल कयूं जो असां सिंध मां त सिंध जी ख़िदमत करियूं था हिन जेके गुज़रियल बरसातुनि में सॼी सिंध में कमु कयो जंहिंमें केनशाह मेहड़ मटिआरी प्लस में मीरपुर ख़ासि जा जेके ॻोठ में हीअ तव्हांखे अॼु तकरीब हुई हिते मॉडल विलेज ठाहिण पिया वञूं एच डी यू केओसर विलेज जे हवाले सां इहो पहिरियों ॻोठु आहे जेको हिन ख़्याल में सिंध धरती ते मॉडल विलेज ठाहिणु वञे कैमरामैन अलीजान ख़ासकेली ख़ालिद सदफ केटीएन न्यूज़